ॐ भूं भुवं स्वः। ॐ नमस्ते रुद्रमन्यवहुतो तैखवे नमः। बाहुभ्यां मुदते नमः। जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तयानस्तन्नवा सन्तमया गिरिसन्ताभिचागजीः जामि गुङ्गिरिसन्तास्ते विप्रगिस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुघं जगदा शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षा वदामसि जथा नः सर्वमि जगदैक्ष्मगुं सुमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दिव्योऽभिगग अहिश्च सर्वाञ्जं भयं सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभा असौजस्ताम्रो अरुणौ तव बभ्रुः सुमङ्गलः जय जैनगुं रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखागुं हेडयीमहे असौजो वस्त्रपतिनीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अधिसन्नधिसन्नुदहार्यः सदृष्टो मृडयातिना नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अधोजे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्म्योरजाम्मा जाश्च ते हस्तैखवः पराता भगवो बपा विजन्धनुः कपर्धिनो विशल्यो बाणवाम् उत अने सन्नसजा इखव आभुरस्य निघङ्गदे जाते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अधो जैकुधिस्तवारे अस्मन्निदेहितम् अवदत्यतनुष्टगुं सहस्राक्षसते भुजे निषेर्जसल्यानामुगा शिवो सुमना भवा नमस्तायुधाय नाथताय विष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मानौषन्तमुतमानौषितं मानो वधीः पितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्नवो रुद्ररीरिका मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोकुमानो अश्वे खुरीरिखा मानो वीरान् रुद्रभामिनो वधिरे हविकमन्ता सदमित्वा हवामहे।